ना उ दोगला हो अरे एगो के देखता अरे एगो के ना हो वो एगो के लिए ना हो ओकर में जानता रहो हां 20-25 आदमी लागल हम तब आई अरे सोना गाछी के हो अरे गौनई में का बा 5 साल न चबू 15-20 लाख रुपया कमाइबू हां का दिक्कत बा कि एक महीना में 50 लाख के संपत्ति तारा भेटा जा 2-4 गो टॉप दिया अरे पगली का प्यार पहले वाला रह गइल बा का पहले वाला प्यार रह गइल बा ना कवना घरी प्यार कइल जात रहे कवना घरी जना घरी मोबाइल ना रहे हां वो घरी प्यार में मजा रहे हां वो घरी बबुआ मोबाइल से ना लव लेटर के समय रहे चिट्ठी लिखाई कम से कम 6 महीना लड़का लड़की के मिले में समय लागी 2.5-3 महीना तो कंफर्म करे में बीत जाई कि मम्मीला सटियाइल कि ना सटियाइल जब ही कंफर्म हो जाई तब चिट्ठी लिखाई एगो छोट लड़का के पोस्ट मास्टर बनावल जाई आदान प्रदान करे खातिर ऊ खाली पढ़े के लूर मत होके खाली ले जाओ ले आओ वो खाती तब जाके 20 हाला लड़का रिक्वेस्ट करी है एक खाली लड़की तैयार हुई मिले खाती रात भर खाती 2-4 घंटा अभी लड़की आई लड़का मुंडे बनाओ तरह तले कहते कि जा तनी ना तो हमर माई खोज रही मन के अरमान मने में रह जाई लड़की चल जाई बबुआ ए है बरा के जो समय आइल बा वो प्यार रहे ए बरा प्यार थोड़ा लड़का लोग करता हैरानी मोबाइल चलाओ तेरे बरा प्यार बा ना ए बरा तो नंबर लेला के देरी होता अब फोन नहीं फोन खाती ना वीडियो कॉलिंग कर डायरेक्ट हेलो डार्लिंग बोलो डरलांग क्या कर रही हो मैं अभी टीवी देख रही हूँ वीडियो कॉलिंग कर रहा हूँ थोड़ा बाथरूम में जाओ ना क्यों जानू सत्यनारायण भगवान के कथा सुनावे के बता रहे तेरा बुझात नहीं कि वीडियो कॉलिंग करके कहाँ भेजता तो घरी समय रहे जना घरी लव लेटर से प्यार होत रहे आज मोबाइलिया प्यार हो गई बा ये प्यार थोड़े हो वो प्यार रहे ए बरा तो टाइम नहीं खे वो घरी लड़का प्यार करत रहे सहे रानी अब तो लड़का आओ सनम जाओ सनम खड़े खड़े खाओ सनम बैठने तक का मौका नहीं समय का प्रॉब्लम चल रहा है हटना इंतजार अब होता हटना इंतजार नहीं क्यों तेरा नहीं हिमांशु भाई पर ध्यान दो हटना इंतजार बिल्डिंग बनवा लो मोबाइल में कम समय में ज्यादा आमदनी ले लो मोबाइल में अरे गौनई में का बा 5 साल न चबू 15-20 लाख रुपया कमाइबू का दिक्कत बा कि एक महीना में 50 लाख के संपत्ति तारा भेटा जा 2-4 गो टॉप दिया अरे पगली है रात भर नाचतारू पसंद दे ही हो जाता तोहरो मजा आई ध्यान दो आज तू गावत रहो गावत कौन बाड़ो बतियावत ज्यादा बाड़ो गावत तू नहीं खाली बतियावत रहो चल हर बात के जवाब दे भैया घबराई हम मत हर बात के जवाब दिहल जाए सूत भरना जैसे अभी कहत रहे कि बैगन लेबो लमका कि गोला का भैया हम बैगन ले लेकिन रनिया के लमका ना एक और गोला का गोल का चाहिए गोल लमका ना गोल का चाहिए बाकी कहाँ है अरे पगली लाल किला पर ढेर दिन घुमल ओकरे पसीना है जो ओकरे बात हमार बुझो देखो गीत सुनाई हां कर बाद प्रसंग होले हां ना ई तारा प्रसंग तू बुद्धिमान में असो ज्ञाता हो आई कुल लोग जवन गावत तौने गावत हैं हरम करम के उत्पत्ति भई तपस्या कइले तब महिषासुर के उत्पत्ति भई दुर्गा माई आईली आई कर संहार कइली ई तो सभे जानता मूर्ति बनावल बा यही तो सहारा के अवसर पर ई तो सहारा काहे कहल गई तो सहारा के माने ई विजयोत्सव ह विजय भइल एकरा के विजयोत्सव के रूप में मनावल जाला अधर्म पर धर्म के विजय के रूप में एकरा के मनावल जाला ई काहे भइल तनी मनी में 5 से 7 मिनट में तारा के सुना दे लेकिन पहले तनी एगो गीत के भाव ले लो तनी खाड़ हो जा वाह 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 प्यार प्रेम के गीत सुनौले आज दुनिया कैसन भइल जाती है
तनी एक तरफ विचार करो। परिवर्तन ही प्रकृति का नियम है। परिवर्तन होना चाहिए लेकिन परिवर्तन कैसन होके के चाहिए? परिवर्तन वो होके जौन हमनी के विकास के ओर लेके जाए। आज परिवर्तन जौन भइल वो विकास कम और विनाश के ओर ज्यादा लेके जा रहा है। देख लो बेरा पहले घर दुआर बनी ओकरा आगे का लिखाई? रिद्धि सिद्धि शुभ लाभ। तनी मॉडर्न युग आइल तो वेलकम स्वागतम लिखाए लागल। अब शहर में करोड़ों के मकान बनता केहू लिखता रिद्धि सिद्धि शुभ लाभ वेलकम स्वागतम। पहले वेलकम स्वागतम लिखल जाए काहे? भारतवर्ष जौन हमनी के देश है अतिथि देवो भव मानी ला जाए। अपरिचित व्यक्ति आ जाए तो होई के गिलास पानी पी के जाई तनी मीठा ले ली एक गिलास पानी पी ले ये हमारी संस्कृति है। अब वेलकम स्वागतम बोलावले नहीं खे जा। अब एगो बोर्ड टांग दिया जाता जानता रहा का कुत्तों से सावधान। इधर कुत्ते रहते इधर आने का प्रयास मत कीजिएगा नहीं तो यहाँ कुत्ते रहते हैं हो सकता है कुत्ता आपको काट लेगा। इधर मत आइएगा। पहले बोलावल जाते रहे कि आदमी रहता रे हरवा आई हरवा के उचित समुचित व्यवस्था कैले। अब कुत्तों से सावधान भी कम लिखाए लगो। अब एक और नया चीज लिखा था का सावधान आप सीसीटीवी कैमरे की निगरानी में। इतना लोग के डर हो गया तनी भाव आया वो